जुटल श्रोता समाज के खाली मेन उठा के मेन वतन बुझाओ। हम गाय कलाकार अभिषेक तिवारी हाँ आए आप सबके चरण में कोटि कोटि बार नमन करता नहीं। हम चाहता नहीं कि विधायक जी जाता नहीं का तो जी तनी जाता नहीं तो हम के माला देती बस। अच्छा ठीक बा लइका माई से कहत रे तोहरा पीड़ा के तार से प्यारे बाहो तोहरा पीड़ा के तार से प्यारे बाहो हमरा पूर्व सदर विधायक जी हमरा प्रोफेसर जी आराम से इको कम कर दी मेन के सुशील भैया इको कम बहुत आशीर्वाद देहनी। लेकिन निर्मला जी के 500 रुपया दे देनी हो हमरा अपना रउआ हाथ से कुछ ना मिलल है। हमरा कचोटता ना रउआ हाथवा से कुछ हो जाए तब तने हम एकदम सवारत हो जाए। अपना हाथ से कुछ हो दे बस ये चाहिए धन आ जब निकल गइल बा दूगो तो ओकरा के राखेम काहे के और रखम कबू ठीक ना काहे तोहरा पीड़ा के तार से प्यारे बाहो तोहरा पीड़ा के तार से प्यारे बाहो सुनील बाबा तोहरा चरण के धूल अरे सिंगार बहो अपन लड़का के लाज के बचा सब पीछे सुमिरन लड़का के हतर के माई विश्वकर्मा पूजा संघ समिति ए भैया लोग की तरफ से हजारों रुपया के पुरस्कार हार्दिक अभिनंदन स्वागत। सुशील जी मेन माई पे थोड़ा सा देख ली। लड़का के हतर के माई ए माई तहार कृपा जेकरा पर हो जाला हाँ ए मायू जीरो से हीरो बन जाला। हाँ शशि बाबला चाचा हाँ ए माई के नजर जेकरा पर हो गई केकरा पर गुड्डू रंगीला जी पर हाँ खेसारी लाल यादव जी पर हाँ राधे श्याम रसिया जी पर हाँ पवन बहुत अनेको कलाकार पर जेकरा के हम वर्णन माने अपना छोट मुख से कितना हम करी। हाँ आ देखी ए माई के नजर हो गई तो लो जीरो से हीरो बन गए। हाँ आ देखी माई के कृपा हो राधे श्याम रसिया जी देखी हाँ तो टी सीरीज में उनकर तूती बोलत रहे मार्केट में नाम बड़ी हो रहा है। हाँ अब माई के तनी ममता हट गई। हाँ तो गोपालगंज कोल्हुआ मोड़ पर टेम्पू ई रिक्शा चलावत रहे। ये सब माई के कृपा हो। संगीत से खिलवाड़ ना करे के केने कोई भौजाई बोलाई लूंगा के गाड़ी ना धले भाई कितना खइए 13 गो तो बैठले लीटी खइली है।
5 गो मकई के बाद अब 5 गो मकई के बाल आ 13 गो लीटी होते होते बाप रे बाप। कहे के भाई बबुआ बल बुद्धि आज नइखे कछु ज्ञान हो नहीं हमरा पढ़े हमें बेतबो बल बुद्धि विद्या माई नइखे कछु ज्ञान हो हाँ आ नहीं हमरा पढ़े आवे वेदवो पुराण हाँ तने सुनो अब तो हम तारा से ना कह भौजी रहती तो तनी कहो हाँ जेगा शशि बाबला चाचा इ नाचो तरी हाँ कह तरी जब अभिषेको बाबा नाची ले हाँ अब रहती तो तनी हम कह देती बोलाई लौंगा के अरे बस सब पूरा मत मानो हाँ जितना सुंदरी डांड मार दे तरी हाँ हमरा भैया के तो मेहनते ना परत होई ये मार के गिरा देत हुई हां भाई कहीं मत दो तालाबा ताला वाला जी ए भैया बल बुद्धि आज नइखे कछु ज्ञान हो नहीं हमरा पढ़े हमें बेतबो अरे तो अपन अभिषेक के अपन अभिषेक के अपन अभिषेक के बिगड़ी बना बीच सुमिरन में आजा अपना लइका के लाके बचा जाओ ऐसा भक्ति के सुन अपना अभिषेक के लाके अपना लइका के लाके इतना सुंदर महफिल जहाँ इतना सुंदर श्रोता समाज सब जुटल होखी हाँ बोलाई लौंगा के अच्छा ठीक भाई आ जाए हैं कोनो कामे में गइल होई है तो आई आई तनी पंखा तनी है करके अथी कर देबे के बा हां और ठीक रही तनी एकरा के हटा देबे के बा अच्छा अच्छा स्वर्गीय हमनी के परम पूज्य गायत्री ठाकुर जी के यहाँ के शिष्य बानी अच्छा बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत तो हम चाहब कि इतना सुंदर जलसा व्यवस्था में हाँ और वो सब तनी एगो साफ सुथरा लय बजाई आज मूवमेंट हमनी के तनी चेंज हो गया सुशील जी मेन भाई